जोहार जय धर्मे सब मन के और एक सुंदर वीडियो में स्वागत करत हो। तो चला इसकर वीडियो के स्टार्ट करब और यहाँ वीडियो तो स्टार्ट हुई जाए देखे परत रहबा और आबा हमार पूजा करे के लग जाए। तोरे मन सोचत रहबा ई का का वीडियो मन के देखाला। तो ऐसे हमार नवाखानी पूजा हुआ थे घर में, तो वह वीडियो के मैं ऐसे तोहरे मन से सबका से शेयर करत हो। तो तोहरे मन तो जैन रहबा हमार आदिवासी मन मेन पूजा ही के नवाखानी पूजा में कि कुछ भी पूजा में हमार मुर्गी पूजा हमार होएला। तो वह पूजा आज हुआ थे हमार नवाखानी के मेन पूजा। इकर आगे भी मैं और एक वीडियो छोड़ रहो जौन की हमार रहे सुर्खी चूड़ा, ओके हमें बस मुँह जूठा लगिन ओके करेला सुर्खी चूड़ा के। और नवाखानी के हमें पीछे खाइला काले कि दसरा छुट्टी में हमार सब छुआ मन जितना भी हॉस्टल में है सब मन घर आवे ना, तो है कि हमें दसरा सिराला ओकर बादे खाइला नवाखानी पूजा होवेरा होएला। तो आई जो है कि हमें नवाखानी पूजा करा थी और आबा हमार पूजा करना है। फिर एखन हमार बाबू एक ठो है तो वो भी एखन सिखा थे पूजा मन के, तो वो भी एखन मुर्गी चरा थे। तो हे लखे हमार पूजा पाठ होवेला। तो तोहरे मन कैसन कैसन पूजा मन कराला कमेंट करके बताबा। तो और नवा कहिया खाला तोहरे ओके भी बताबा कमेंट करके। तो चला आज हमें कैसन कैसन का का करा उ सब के देखाबो। तो वीडियो में बने रहा लास्ट तक ले और चैनल में नया रहबा होले चैनल के सब्सक्राइब कर दबा। और इन्हें से हमार छोटाबा भी एखन पूजा में शामिल होए के लगे आए चाहे। तो हमार आबा मन तीनों झन आबा दुई झन और हमार बाबू एक झन मिल के ऐस करी पूजा के करवाए। तो इमन एखन पूजा कंटिन्यू करत हैं। तो चला तोहरे मन भी वीडियो में बने रहा। पूरा खुलेगा। हल्दी फल्दी किछि नहीं दियो सही थी। पानी का नहीं आधा निकाल ले निकरिया बिछला बेरा आओ का निकालो नहीं मांगे। जाओ। तोर भौजी मन के रहे नी बासे कही पासे तक ले फिराई कही वो तोर भौजी के ओकरे चलते गेला साल तो चलती यार। कटक से बोला ही रांधैया बाबरची रसैया और एक ठो का नेपाली होले गांव के रे बोला ही मोर मामी ही के इकर हाथ कर ही हमके बेस लागेला होले का करा इकर हाथ कर खास ही इमान दियो माय बेटी ही गाय जे नहीं मन माय बेटी ही गाय रात माय बेटी से के हारज फर्स्ट हुआ थे कंपटीशन हमें बहिन हर मन का और हमें देखा थी हमें बाहर हमें कुछ नहीं जानेला हमें खाली खाए के जानेला। श्रीति इका पानी आना गिलास रे और मन के देखो मन का वही बन पानी से चल जाए और गिलास पानी से ई तो ऐसे पूछा थे कि मैं कहियो नहीं मैं कहा तो गिलास के बिल पे दे लेना है। एगो ऐसे फूक फूक के हमार काठी चूल्हा के मुरुख सवाद दे लखनी हिया चूल्हा बना ईटा के मारा ओ दे देल की तुम्हार की चेक इतना गो हमार ले नहीं है ओहे लगन हमें ओके बागरा करे के लिए हिने भी में नहीं को चखना बने नहीं ओहे लेके में साथ ही और चखना बने लावा और ये डाला गेला के रे के मेसाई के रांधली मुरुख सावत एगो ही के चखना और अच्छा नहीं चोरे का है नहीं मन गिरबे तार ओहो सुने और एक ठुक बने के लगे है चूल्हा रेडी। दूसरा वाला ई मींज फैमिली के ई मींज फैमिली के हिया का बनाथे हिने होथे एगो तिरकी फैमिली। हमें एके ठू घरे लेकिन हमें दो ठू फैमिली रहिला। तिरकी फैमिली में कर मींज मन कर का बनाथे देखा रहा मींज मन कर है स्टार्ट सब लखे छोटका बड़का सब लखे हटे माने हमार वाटे छोट मछली है नहीं। हां हेलो ऊ घाता তুই নাই দেলু ফোন ओटीपी मांगो टोटाली নাই দেবু সেটা ঠকি वाला लोग फोन করেছি। चला रे खाए छणी माने चलो खाई चलो भूख लागु छी चलो आज सेठी नहीं खांती आज पत्र रे तार प्लेट नहीं आसी छी तकड़ो चलो रेडी हुई जाए हमें जाप खाए ओ हाय करो हाय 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 এই সব হাই করো ए दे अरे अरे हाय एखान हमें रेडी हुई जाए सब एखान हमें खाई जाथी এই যে हम एके बेर खाबो। हमर घरर पुजारी एकला एकला खाउछि एठी बसी करी मैं खाई दे हम खाइबो पास हेली कि नहीं बता चखना रे पास है छी वाओ ठीक है ने सब कर बाटा बाटी इन्हें चखना इन्हें भात से अलगा खाइबो। बसा ସେଇଠି। କେମିତି ଲାଗୁଛି ବତା। चल पास की फेल बताओ, खाए के देख। खा पास। 10 से कितना मार्क देव बता? 10। 10।